नमस्कार, जोहार रौरमैन। इस वक्त देखो प्राइम साजरी रौरमैन के साथ मैं अनिल। दर्शकगण, विशेष करके प्राइम साजरी एखन उपस्थित हो चुके नगरकटा खंड अंतर्गत सुलखापाड़ा नया लाइन का बस्ती क्षेत्र में और हमें एखन आही नदी कर किनारे, जहाँ की सुलखापाड़ा जे नया लाइन कर स्थानीय बासिंदा बना है, करम पूजा के ली के तैयारी शुरू कर चुके हैं। और हमें देख सको मन कर पीछे बटे अगुआ मन डोल, मांदर, नागड़ा कर साथ में और यहाँ महिला मन भी यहाँ है, बच्चे मन भी यहाँ है, छोटे छोटे छुआ मन है, युवती मन है, जे मन अपन भाई कर लंबा उम्र और उमन कर जे सुरक्षा है, ओके लिए विशेष मान्यता जे मनाल जाल करम पूजा में, ओके करे के लिए जावा धारे कर प्रक्रिया में उपस्थित हो चुका है। तो हम बात करो अगुआ मन कर अगुआ मन से, जे ई विषय वस्तु के डिटेल्स में और मन तक पहुंच पाए। तो दादा, जोहार और के बता, जोहार जोहार। जोहार जोहार। का विषय वस्तु है और बता के काश करिए। सबसे पहले तो प्रेम चादरी और प्रेम चादरी के जितने दर्शक हैं, सबके हमें करम पूजा के जे हमें जावा धर ली, जे हमें आगमन कर ली करम पूजा के जावा के साथ, सबके हार्दिक अभिनंदन है। तो आज जे हमें जावा धर ली, जे कि 9 दिन या 7 दिन के भीतर में हमें के जावा धरे के पड़ल। जावा में 7 किस्म के या 9 किस्म के जे बीज होवेला, बीज अंकुरित करके हमें के पूजा में सेवा करके चढ़ा। और ये पूजा के विशेषता है कि ये पूजा भादो के एकादशी तिथि में मनाल जाएला और ये पूजा बहन बने अपन भाई के लंबी उम्र के लगिन ये करा जाए। और ये सबसे बड़का खासियत है करम पूजा का हमसे करम एक ठो गाछ है के प्रकृति के प्रति हमी कर देखो अनुभव या प्रकृति के प्रति जो हमिन कर प्यार, जो प्रकृति के हमिन के और कौन टाइप के समेट के बटर के रखे के पड़ी, ये करम पूजा हमें के एक ठो शिक्षा देवेला। और साथ साथ करम पूजा सिर्फ एक ठो धर्मीय अनुष्ठान ना लगे, इठो एक ठो हमी के सांस्कृतिक नृत्य, बहुत सारा चीज़ के दर्शाला। एक से हमें नाच गान, संस्कृति हम के बचाला है और हमी के जे यूनिटी होवेला, वो यूनिटी के बरकरार रखेला। बहुत बढ़िया जानकारी दादा कर और से। विशेष करके हमें बात करो दादा के, हमें ये पूछे चाहो कि करम पूजा एक बहुत महत्वपूर्ण त्यौहार है कि और इसके लिए बहुत प्रकार के कार्यक्रम के भी आयोजन करल जा रहे। एकर दौरान जे युवा युवती मन है, भटक भी जाए ना और विभिन्न प्रकार के कार्यक्रम में डगमगाए जाए ना, वो मन ले का गाइडलाइन रहे देवे चाहिए का, इसकी तरह कर बात कही चाहिए? तो मैं यह कहे चाहना जे आज हमी के जे पुरखापति में जे कर के आलाइन सके, हमीन एखन तक धैर्य के बटर करे की साथ साथ रौरे में देखे सकता हमी कर चाहने मने छः मन जे मन ही टोटली पूजा कर ऑर्गेनाइजेशन हम कर छोटे छोटे मैया मने 6 महीने कई रहे। तो हमीन उमन के अपन जड़ जहाँ तक जाए, हमीन के पुरखा के वो जड़ के जना के चाहिए, अपन ट्रेडिशन का है ओके हम जना के चाहिए। अपन वर्तमान युग में ये अपन ट्रेडिशन के साथ साथ में शिक्षा बहुत ही जरूरत है। तो ट्रेडिशन जितना जरूरत है, साथ साथ हमके शिक्षा के बराबर में लेके जाना है। कल शिक्षा आज के युग में बहुत जरूरी है। कहीं ना कहीं कठिन परिस्थिति आए जल कल के टेक्नोलॉजी का जमाना और आधुनिक जमाने जिसमें आओ थे, आज मन के हाथ में गैजेट्स, इलेक्ट्रॉनिक गैजेट्स आओ थे और मन भरमाए भी जाता है। फिर भी हमें देखो थी हर जगह में करम पूजा के लिए इंटरेस्टेड व्यक्ति मन जे मना है, अगुआ मना है, लगातार कार्यक्रम के आगे बढ़ाता है। और इस तरह में किस तरह का चुनौती आओ थे यूथ मन ले विशेष? विशेष करके आज देखल जाते एक समय रहे जखन हम इन सबको खेलत रही, नाचत रही, लेकिन आजकल विशेष देखल जाते कोई भी चीज़ जैसे मोबाइल बनाल जा है, तो मोबाइल खास करके हमें के सही उपयोग कर लगिन बनाल जा है, ओके हमें एक लिमिटेशन में यूज कर बढ़िया रहे। जैसे एक ब्लेड है, ब्लेड से हमें के सेव करे के लिए, दाढ़ी काटे के लिए ब्लेड बनाल जा है, लेकिन अगर ब्लेड से हमें घेसा करे, घेसा भी कटाई। तो मैं छोटे छोटे नरे मने छुआ मन या युवक युवती मन के यह कहे चाहबो, सब चीज़ के लिमिटेशन है। विज्ञान के जो साइंस के कोई भी आविष्कार खराब ना लगे, बढ़िया है कि अच्छा कर लगे के, लेकिन ओके लिमिटेशन यूज करे के चाहिए जहाँ तक जरूरत है। बहुत बढ़िया। जिस तरह से आज जावाधार और मन धार ली और 3 तारीख का प्रक्रिया का है, कहाँ जाओ भी और मन किस तरह का कार्यक्रम करेगा? तो हर साल के तरह हमें नागालैंड हमें के एक ठो क्लब के जगह है, वो जगह में ही हमें धूमधाम के साथ में सबसे पहले हमें करम राजा के आने के जाप, यानी कि करम गछ के डायर के हमें राजा के प्रतिरूप में के पूजा करेला। तो सबसे पहले हमें बिहान उठ के वो डायर के लेके आओ, फिर अपन जो विधि है, विधि अनुसार हमें के सांस्कृतिक पूजा हुई, कल्चरल प्रोग्राम हुई। साथ में हमें कर कोशिश है, अगर एक दो ठो नाटक या एजुकेशनली कोनो प्रोग्राम कर सका पड़े, बहुत ही अच्छा रहे। रवि का नाम क्या बताली? रुपेश पन्ना। और अगुआ मन के यहाँ उपस्थित है, नाम है? यहाँ साथ में हमारे नालैंड का टोटली टीम उपस्थित है। खास करके हमारे यहाँ कृष्णा उरावा है, बिरसा तिर्किया है, संतोष उरावा है, प्रकाश मुंडा है, जतू काका है, भगवंतास तिर्किया है। साथ में जितना भी हमारा है, रंगीला काकी मना है। सब कोई सहयोग से, गोटा गांव के सहयोग से हमने प्रोग्राम के अच्छा तरीके से करे के कोशिश करते आई और करते रह जब तक तक। Thank you so much, धन्यवाद दिन रौरे के। दर्शकगण, तैयार रही रौरे मान, संस्कार और संस्कृति बचाए रहे के लिए आदिवासी मन का लगातार जद्दोजहद जारी है। वाकई में इंतजार रही 3 तारीख कर कि करम पूजा का त्यौहार किस तरह होगा। तो जुआर रहो प्राइम सादरी के साथ, जुहार।